भैया हाँ आ गइल गाना, यानी कि हर टोला हर मुहल्ला हर गली में गाना बाजे वाला मेहरारू से केहू ना जीतल बा। अब ई बात जौन बा सत्य बात बा कि मेहरारू से केहू ना जीतल बा आ ना कबो जीती। काहे से कि गाना यानी कि हमनी के ट्रेंडिंग स्टार हिट मशीन गाना लेके आ रहल बड़न कि मेहरारू से केहू ना जीतल बा। उहे जोड़ी मतलब कि खेसारी लाल भैया का सबसे अगर हिट गाना देवला है, यानी कि बहुत बड़ा गाना आ रहा बा कि कौन मेहरारू से केहू ना जीतल बा। अखिलेश कश्यप, अब समझ ली कि जब अखिलेश कश्यप गाना लिखले बाने त गाना के मतलब त कुछ होके बेकरी। अब 12 दिन के बाद अखिलेश कश्यप खेसारी भैया के गाना यानी खेसारी भैया के साथ नजर आइल बाने। काहे से कुछ दिन से उनकर गाना नइखे आवत और आवत कहाँ से गाना बा पूरा जानकारी लोग के वीडियो के माध्यम से मिली। तो सबसे पहले बता देते भैया ई जौन गाना के पोस्टर बा देखो तनी बिल्कुल 110% बा कि ई गाना में मेहरारू से केहू ना जीतल बा। ई गाना आ रहल बा रौरा सबके बीच में। लेकिन ई जौन गाना बा भैया मेहरारू से केहू ना जीतल बा, ये हमें काम के कइले बा। अगर काम करे के बात कल जाओ तो उहे काम कइले बाड़े छोटकी साली यानी कि डिम्पल सिंह काम कइले बाड़ी। तो वीडियो में आप देखी दोनों दिन का फैन जन बा अब होगा भैया रागरा रगड़ी, ठीक बा। अब भैया में रागरा रगड़ी काहे से कि कहल बा खिस्सा में कि मेहरारू अगर जाने चाह दिन ताने विजय बा। तो ये गाना का हम अभी लिखी देता नहीं न कि गाना एकदम विजय बा। आई गाना असो लगन में बजबे करी मेहरारू से केहू ना जीतल बा, यानी कि भरपूर में फुल एंजॉय बा। एमे गाना गोइले के अगर फीमेल सिंगर के बात कर जाओ शिल्पी राज गोइले बड़ी इकलौता यानी कि डायमंड अभी के फिलहाल में जो मार्केट में बाड़ी यानी बहुत दिन से भी राज करत बाड़ी आ राज करी हैं। उहे गाना गोइल बड़ी शिल्पी राज। ई गाना भैया बहुत हिट यानी बहुत बवाल करे आ रहल बा, यानी खेसारी भैया खुद अपन आईडी से भी एकरा के कि भैया गाना रौरा लोग के बीच में आ रहा बा। तो ये गाना के देखे के ना भुलाए कोई। ई गाना आ रहा बा यानी कि अन्नपूर्णा फिल्म से, यानी अखिलेश कश्यप के चैनल के खुद के चैनल से ई गाना आ रहा बा मेहरारू से केहू ना जीती। तो भैया ये गाना के देखे के ना भुलाए कोई, यानी बहुत जल्द रौरा सबके बीच में ई गाना आ रहा बा। ई जौन गाना बा कमिंग सॉन्ग बा, एक टाइम नहीं के देहल गइल कि काल आई कि ना, लेकिन जैसे ही एक टेलर आई रौरा लोग को अपडेट के माध्यम से बता देम। लेकिन ई जौन गाना बा बहुत जल्द यानी कि बहुत जल्द रौरा लोग के बीच में ई गाना आई भैया। ये गाना के देखे के ना भूले कोई एक बार लिख दे कोई कमेंटवा में का कमेंटवा में लिख कि मेहरारू से केहू ना जीतल। तो ये गाना के जरूर कमेंट में लिख के बता दे कोई। तो चलिए नेक्स्ट वीडियो मिलता नहीं, यानी कि एक और हम अगला भाग लेके आइम टेलर आई तब। लेकिन एक बात और खुशखबरी में दे देते हैं वीडियो में लास्ट में कि पावर स्टार पवन सिंह के भी गाना आ रहा बा। तो ओकर कमिंग सॉन्ग वो भी बा, लेकिन अभी पोस्टर ओकर आउट नहीं कर, जैसे ही आउट है रोल का अपडेट के माध्यम से बता दें। तो चलिए एक बार लिख देखो ही मेहरारू से केहू ना जीतबा। जितना फीमेल व्यू कम जा रहा लोग मतलब कि जे भी होगी देखे वाला हमारा के दर्शक सुनो भैया जे भी मतलब माई बहन चाची सब कोई, तो एक बार कमेंट के माध्यम से जरूर बता दे कि हमारे रिव्यू कैसा आगा, यानी मेहरारू से केहू ना जीतल बा। बात सही बाकी अब बुझा गल दुर्गेश नहीं बना देवे ते हमके पूछी